सिंध जे 319 म्यूज़िक टीचर्स खे ऑफर ऑर्डर मिलण बैदि ज्वाइनिंग न मिलण ख़िलाफ़ ऑल सिंध संगीतकार एसोसिएशन सिंध जे सॾ ते म्यूज़िक टीचर्स कराची प्रेस क्लब अॻियां ॻाए वॼाए अनोखो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरीन चयो त तालीम खाते IBA जी लिखत टेस्ट वठण बैदि नौकरीअ जो ऑफर ऑर्डर ॾिनो पर ज्वाइनिंग लेटर अञा ताईं नाहे मिलियो। उन मौक़े ते फ़नकारनि आवाज़ TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त 319 उस्ताद चूंडिजी विया, पर उन्हनि सभिनी जी जेका महिनत आहे, ईअं थो लॻे या त उन ते पाणी हारिजी वियो आहे या को सियासी मफ़ाहिमत आहे। पर जेको कुझु बि आहे, असां सिंध हाई कोर्ट खे, CM सिंध खे, MQM खे, सभिनी खे अपील था कयूं त सभिनी उस्तादनि खे, म्यूज़िक टीचर्स खे ज्वाइनिंग ऑर्डर ॾिनी वञे। मां सिंध हुकूमत खे डेडिकेट थो कयां त जे हिकु तुंहिंजो वाइदो वफ़ा थी पवे आहे, जे हिकु तुंहिंजो वाइदो वफ़ा थी पवे हा, तो कुछ दर्द दिल जी दवा थी पवे हा, जे हिकु तुंहिंजो वाइदो वफ़ा थी पवे हा। ख़बर न आहे, अञा त असां इंतज़ार में वेठा आहियूं। तमामु जेके बि 319 ॼणा असां म्यूज़िक टीचर्स अपॉइंटमेंट लेटर जे वेट में आहियूं। असांखे ऑफर ऑर्डर्स ॾिना विया, पर विच में वरी मामिलो, छो त हुकूमत आख़िर में जेको आहे सो ही सभु ऑफर ऑर्डर्स ऐं सभु ॾिना, पर उन खां पहिरियां ही प्रोसेस तक़रीबन काफ़ी महीननि खां हले पियो, जिन में सर्टिफिकेशन हुई ऐं उन खां अलावा IBA जे तरफ़ां असां टेस्ट ऐं इंटरव्यू क्लियर कया। हीउ सॼो मामिलो हलंदड़ हुयो। उन खां पोइ ऑफर ऑर्डर्स मिलण खां पोइ वरी मामिलो फ्रीज़ थी वियो ऐं उन खां पोइ स्टे ऑर्डर लॻी वियो कोर्ट जे तरफ़ां। हाणे हीउ मामिलो कोर्ट में आहे ऐं असांजो असल में मुतालबो इहो आहे त कोर्ट में मामिलो काफ़ी अरसे खां हले पियो थो। इन जी बराए महिरबानी का हिकमत अमली जोड़ी वञे, जंहिंमें ही इन मसइले खे थोरो इशू खे हाईलाइट कयो वञे ऐं हीउ जल्द खां जल्द जेको आहे सो सॉल्व कयो वञे मसइलो। आसरन में असांखे रुलाए छॾी, आसरन में असांखे रुलाए छॾी, इहो छा कई, इहो छा कई, ओ हुन हाल खां बि विञाए छॾी, आसरन में असांखे रुलाए छॾी। म्यूज़िक टीचर गुज़िरियल 10 महीननि खां ज्वाइनिंग जे आसरे ते वेठा आहिनि। उहे थर्ड पार्टी टेस्ट ॾेई पास थी विया आहिनि। 319 म्यूज़िक टीचर सिंध हुकूमत जो तमामु बहितरीनु फ़ैसिलो, जंहिंखे सभिनी साराहियो। पर गुज़िरियल 10 महीननि खां असांजा जेके फ़नकार रागी वीचारा जेके आहिनि, उहे दरबदर आहिनि, ठोकरूं खाइनि पिया, उन्हनि खे ज्वाइनिंग न पई मिले। पंहिंजनि जूं दाऊं पाण खे त ॾियणियूं पियूं आहिनि। सिंध गवर्नमेंट हिकिड़ो ज़बरदस्त क़दम खयो, जेको 750 म्यूज़िक टीचर जी पोस्टूं अनाउंस कयूं पुठिएं साल। हाणे उन खां पोइ 319 माण्हू सिलेक्ट थी आया, मेरिट जे बुनियाद ते इंटरव्यू पास कयूं, IBA जहिड़े पुरसाख़ इदारे खां टेस्टूं पास कयूं ऐं उन्हनि खे सिर्फ़ु ऑफर लेटर ॾिनो वियो। उनखे ज्वाइनिंग जे लाइ 9 महीना थिया आहिनि, रुलाईंदा था वतन। सिंध हुकूमत जे तालीम वारे वज़ीर सैयद सरदार शाह खे घुर्जे त जल्द खां जल्द सिंध जे संगीतकारनि खे नौकरियुनि जा ज्वाइनिंग ऑर्डर ॾेई संदन बेचैनी ख़तमु कई वञे। कैमरामैन बाक़िर रज़ा सां गॾु शाहिद मीर सहतो, आवाज़ TV न्यूज़, कराची।